हमें ग्राम नैनातरी में धर्म बेटी ममनी उरांव और ग्राम नैनातरी और प्रखंड बुढ़मू। धर्म बेटी कुछ संदेश देवे चाहते ला जे कि महान धर्मेश सिंह मुंगा कर 51 दिन कर उपवास ले थे और आज कर उपवास विधिवत अनादि विनती प्रार्थना के माध्यम से और भजन के माध्यम से, पाहन के माध्यम से आज कर उपवास प्यास के तोड़वाल गया और आज अंतिम दिन रहे। तो आज धर्म बेटी ममनी उरांव से संदेश चाहिला कि समाज के लिए का संदेश देवे चाहे ना और 21 दिन कर अथी 51 दिन कर उपवास में कैसन लागलक, जबकि मतलब आदमी 24 घंटा कर उपवास में ही मतलब उमन कर त्रास मारे लागेला और उमन कर भूख प्यास तड़पे लागे ना भूख से, तो 51 दिन कैसे उपवास के सफल करना, एकर बारे में बताते। सबके जय राम। जय नाम है ममनी, ममनी उरांव। हमीन कर देवी ना उरांव। तो उपास प्यास तो उपास तो मिलल रहे बाबा कर 51 दिन के, मगर देखा बाबा कर और माय कर दुआ से कृपा से तो कोनो तो अस्वस्थ तो नहीं लागलक, बढ़िया लागलक, बढ़िया से चले ले भूले ले हिम्मत ताकत दिला भूलली, बढ़िया चलली, काम धंधा करते रहली। तो बाबा कर उपास रहे तो है आहार मिलल रहे दूध और लावा कर, उकरे में हम रहत रही और बढ़िया से चलली भूलली रहली। अब आज अन्याय हल 51 दिन पुरलक तो आज जे भी जुटलक आटलक से सबके भाई बहन के अथी मिल जुल के आज जे भी अथी करे के रहे ओके सबके करली। वह कह के हम जय राम। जय राम। तो उपवास प्यास करलन तो कमजोरी नहीं लागत रहे, भूख प्यास नहीं लागत रहे? कैसनो नहीं लागलक, ना भूख लागलक ना कमजोरी लागलक, लागे तो कैसनो नहीं लागलक बाबा माई कर दुआ कृपा से।